गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वासुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनम्, देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्यराशी। नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। ए अवतारी जेतालाल महाराज की जय। ए सती सामदादा की जय। माता पिता की जय। स्वर्गीय प्रेमदास बाबा की जय। बोलो भाई सब संतन की जय। भजुया सगुण पावे। चराचरेर माई वास करेवाळ आदिमाया शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल भगवान। हा। अरे इनेन वंदन करताणी, वा, वा, आपणेन वो कार्यक्रमेन सुरुवात करेर छ, सुरुवात। हरे। भगवान मळो तो गणनायक रे, तारो करो भजन। भगवान मळो तो गणनायक रे। भगवान मळो तो गणनायक। ए। करा भजन। वा, वा। ए मोतीवाळा, हा, ई तार नामेरो छंद लागो हमनेन। वा रे। करताणी हम तार नामेरो गुणगान गारे छा, गुणगान। गारे। सागरेरो रा तू रे मालक। बाबा। तिरभुवनेरो तू रे चालक। हा, बोल, बोल, बोल। आना पेलो मानाळो तो गणनायक। पेलो मानाळो तो। ए वळी चुंडा कपाळेन उठी। बोल, बोल। ए हाक मारू छू रे तोन जग देठी। वा, वा, वा। अन तिन्ही तालेरो नायक रे तारो। पेलो मानाळो तो गणनायक हो। वळी चुंड कपाळेन उठी। वा। हाक मारू रे तोन जग देठी। वा रे भाई। करताणी ए भगवंता। हा, हा। ई कार्तिक आणि गणपती काई किदे? काई किदे? अरे गणपती आणि कार्तिक केलागो गणपती राया। हा। जो केलागो पृथ्वीरो पेलो वेडो मारण आये। वा। जेन केलागो पेलो मानवो न पेलो। कार्तिक केलागो, ठीक छे केलागो। हा। चालो केलागो। वा। अभी कार्तिक वाट पकड़ी दो। हा, वा। आणि गणपती राया मातो चलायो, मातो चलायो। हा। आणि याडी बापेर सात प्रदक्षिणा घालताणी। हा। जागे पर बेसगो। वा। धन्य धन्य केलागो। हाव नी। अरे तोन केलागो पावगो करताणी। हा। वो गणपती रायारो पेले पाने पर नाम छे, पेले पाने पर। नाम। करताणी दी शब्देर माई वो सेवा भायान ध्यान करेच, सेवा भायान ध्यान। करे। आजो आजो भी मारो सेवालाल, समाज वाटा जोरो सा। तोन हाक मारू रे बाबालाल, गऊ तारी धुरा रे सा। अरे। तोन हाक मारू रे सेवालाल। ए, तोन यादो, यादो रे सेवालाल। वा रे भाई वा। तोन यानू लाग रे सेवालाल। ए, धोळी धोळी गवा भाया लीधो सोबतेन। सरसी कुळाम भाया गवा रचराना। काई सुंदर तारो नाम। यादो यादो रावी मारो सेवालाल। 3755। हा। ई गौधन। वा। 11 वर्षेर उमरेर माई लेलदो। लेलदो। बापेर लकडी हातेर माई लेलदो। लिदो। जन बाप केलागो बेटा। हा। अरे तू केलागो नादान छी। वा रे वा। अरे नादान छी केलागो। हा, वा, आणि केलागो यात्री 3755 गौधन छ। हा। आणि तू करा चरायन लायवाळो छी केलागो। कोनी बा? हा। म केलागो मार शक्तीरे अनुसार। हा। म ये आपणी गौधन चरायन म जाऊं छू केलागो। आप तू रिटायर वेजो, रिटायर। आजो, आजो भी मारो सेवालाल, समाज वाटा जोवारो जाया। ए काळी धूळेरो भाया बणायो, बणायो रासिरा। ए काळे भाटारो ध्वजायो नगारा। देवीन किरो यार दाव। यादो, यादो, देवारे दा। काळे भाटारो वजायो नगारा। हाव। धूळ मटीरो भाया बणायो सिरा। सिरा बणायो। आणि वो जगदंबा देवीन खोळारे माई, हा, भोग लगायो। वा रे। पण सेवालाल बी भगवान छ। हाव। आणि कृष्ण भगवान बी भगवानच छ। छ, छ। बस कृष्ण भगवान काई किदो गवा चरायो? काई किदो? ओर गवळ्यान भूक लागी। हा। जन तो वो घरती बाटी मंगान खरायो। वा। आणि आपणो सेवालाल महाराज। हा, हा। भूक लागी केलाग सका भिका जन। हा। वतेर वतच काळी धुळेर गंज करनाको। वा रे भाई। आणि पाणी घालताणी गारा घोटताणी। हा। तो सका भिकान खरायो, सका भिकान। रूडी रूडी आजो रा सेवालाल। यादो, यादो, यादो रे देवा। ए, तगड़ा रे पानेर थाळी बनायो। वा, वा। ए, धोळी धोळी काकरीरी झांजे बजायो। हा, बोल, बोल। काई तन नन आयो देवा। ए, तगड़ा पानेर बापू थाळी बनायो। धोळी धोळी काकरीरी झांजे बजायो। काई तन नन आयो देवा। रोडे रोडे आयो रे देवा। हो, सेवा भाया ढाकणार पानेर थाळी बनायो। बनायो। काकरीर झांज बजायो। बजायो। आणि उ सेवा भाया, हा, सरसी खोळारे माई ओ जगदंबा देवीरो, वा, भजन बोलो। हा। करताणी केच, भाग्यवंता घरी भजन पूजन। वा, वा, वा। आणि त्याची वाट पाहे रघुनंदन। ओर भगवंत वाट देखच। हा। जेरे घर चालरोच भजन पूजन। हा। ओरो घर ठरे मंदिरे समान, मंदिरे समान। अरे भजन केन कळो? हा, हा। ई भजन संतेन कळो, संतेन। वा। अरे आपण काई भजन छ काई रे? हा। अरे आपण गीत छ गीत। वा रे भाई। 13 कोटी पाप कट जाए, हा, भजन कर एक घडी रे राम। वा रे भाई। अरे ये साधु संत भजन किदे, हा, करताणी 13 कोटी पाप कट गे। हा। माणिक महाराज, आपण तो चारी कोणार दिशा दिशार माई जावा छा। हा। कर्नाटकेन जावा, आंध्रान जावा, तेलंगणान जावा छा। जावा छा। ओवडी आपणेन गावण्या कच गावण्या। गावण्या, गावण्या। ओवडी काई कच आपणेन? हा, हा। गावण्या कच गावण्या। वा रे भाई। अरे आसो जर भजन बोले तो गावण्या कच। हा। नी तो गंधावण्या कच, गंधावण्या। करताणी भजन केरोच। हा। जेरे घेर भजन पूजन। जेरे घेर भजन पूजन। ए, जेरे घर भजन पूजन। जेरे घर भजन पूजन। ए, जत चाल देवेरो भजन। पांडुरंग उभरे गुयान। धाकेती काळा धात जावे। वा भाई वा। जेरे घर भजन ए, जत चाल देवेरो भजन। पांडुरंग उभरे गुयान। धाकेती काळा धात जावे। वा भाई वा। जेरे घर भजन जत चाल देवेरो भजन। वा रे। पांडुरंग उभरे गुयान। हा। धाकेती काळ धासच धाकेती। वा, वा, वा। सेवा भायार बोलेम ताकद। हा। सेवा भायार नंगाराम ताकद। वा रे भाई। सेवा भायार लिंबू अंगुराम ताकद। हा, वा। करताणी, हा, संत संगतेर माई जाणू लागच। हा। जन आपणेन संतेर संगतेर माईरो मेळो काई जमच जगो कळच। वा, वा, वा। पाण्यातला मासा झोप घेतो तैसा. हा। जावा त्याच्या वंसा तेव्हा कळे. तेव्हा कळे. वर, वा, वंशेन जाणू लागच। जाणू लागच। जन आपणेन मार्ग कळच, मार्ग कळे। मार्ग धावूनी गेले आधी, दयानिधी संत ते, वो संत वेताणी चले गे, वो संत वेताणी चले गे। जेरे घेर भजन पूजा रे। जेरे घेर भजन पूजा रे। ए भजन किदे रे मेरा जनाए बाई। पांडुरंग वेगो। भगवंत ओन साई वेगो। हा वा। भजन कळो मीराबाईन। वा, वा, वा। करतानी जेरेर पेला पचाई, जेरेर पेला पचाई। संत पूजा रे जेना करत। 84 रो फेरो चुकत। जेरे घर भजन पूजा रे। जेरे घर भजन पूजा रे। ए संत पूजा जेना कळत। 84 रो फेरो चुकत। जेरे घरात भजना पूजा रो। जेरे घर भजना पूजा रो। वा रे ढोलकी वा। आहो, संत चरणी रज लागता सहज। वा रे वा। वासनेचे बीज जळोनी जाये। हा, हा। जेन संत पूजा कळच, कळच। ओर 84 रो फेरो चुकच। हा। जेन संत पूजा कळगी, तो? ओनच ई भक्ती मळगी रे। हाव। नीती ठाली भक्ती करेर माई मजा छेई चा। हा, हा। ईसर सिंग बापू केलागो तो। काय क्यो? भक्ति भक्ति क्या कहते हैं, भक्ति में तो धोखा है। हाँ। बिना आचरणी भक्ति किए, ये तो खाली खोखा है, ये तो खाली खोखा है। जेरे घर भजना पूजा रे। जेरे घर भजना पूजा रे। ए भजन कीदी ती मीरा ए बाई। जेरे रोरा पेला बजाई। रामदास गवा। जेरे घर भजना। हो, हो, भजन कीदी ती मीराबाई। हाव। हू तो जेरे रो पेला पचाई। वा रे भाई। रामदास गाव भजन। हा। ओरो घर मंदिरे समान। वा। करतानी वो भगवंतेन ईश्वरेन एकच प्रार्थना करायचं, ए भगवंता, हा। ए मोतीवाळा, वा रे। मन धन दौलत तार काही लागेनी। हा, हा। पण तार सुंदर जे मूर्ती छ, वा, वा, ई तार सुंदर मूर्ती हमारे रात अन दन तार ध्यानेम रही जाय, ध्यानेम। ए भगवंत कर काही कळाच, रंगे रंगेर मूर्ती घडमेलोची भगवान। हा। जन एकेमेकेन आपण ओळखाणी आरेचा। वा, वा। नाही तर भगवंत जर एकच मूर्ती घडता का? तो? तो। हा। हा। तो आपण काही एकेमेकेन ओळखाणी नाही आयेवाळा करतानी, हा, ते थोडीशी करे माई मारो पात्र परिचय केवाळो छू। हा। म राम महाराज राठोड बोरगावकर, महाराज राठोड बोरगावकर आणि मारो मोबाईल नंबर छ 9021079053। वसेच हमारा उत्कृष्ट माणिक महाराज काकडा। काकडा। ये हमने कनेती प्रेम देवाळ, ये पण झिलेन साथ दिने छ। ओच प्रमाणे ती उन्हें साथोसाथ आपणो बापूरावजी चव्हाण, यवल पिंपरीकर, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, ये पण मन कनेती प्रेम दच, ई मार मासीर बेटा भाई छ। अरे वसोच हमारो ढोलकी मास्तर, ई बी मारो चुलत भाई छ। सुभाष नामदेव राठोड, बोरगाव तांडा। वसोच नंगारा वादेकरी राम पवार, बोरगाव तांडा। वसोच थाळी वादक बबन गुलाब राठोड, बोरगाव तांडा। आणि वसोच हमारो दिलीप रामराव पवार, ई पण बोरगाव तांडेती आताणी झेलेन साथ करच, काही झांजे वजावच। आणि अतरा बोलतानी, हा, आणि मारो चिरंजू गाडीरो ड्रायव्हर बी छ आणि गाडीरो मालक बी छ, अनिल रामभाऊ राठोड, बोरगाव तांडा। वसोज एक नानक्या बेटा मारो चिरंजू किरण रामभाऊ राठोड। आणि जे मन भजनेन छंद लगायेवाळो, हा, देवीदास महाराज राठोड, देवनगर तांडा। हा, हा। वनेर काही करी कारणास्तव वो आये कोनी, तो वनेन बी लाळते। आणि वनेर साथोसाथ प्रधानजी काका राठोड, देवनगर तांडा। वा, वा। आणि वसे कनेती प्रेम द्याळो, जीव जीव दगाळ्याळो मन परमेश्वर राठोड, देवनगर तांडा। आणि इनेर चरणी मस्तक ठेवतानी आणि मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। काही सुंदर बणायो मंदिर रे हरी तू। भगवंता। हा। काई सुंदर बणायो मंदिर रे हरी तू। माई मूर्ति रंगे रंगे रे। काई सुंदर बणायो मंदिर रे हरी तू। मूर्ति रंगे रंगे रे। काई सुंदर बणायो मंदिर रे हरी तू। माई मूर्ति रंगे रंगे रे। पाच तत्वेरी भीत चलायो, ज्ञानी भीत चलायो। बाबा। हा, हा। बाबा। तीन गुणेरो। हा, हा। ग्यारा लगायो, एम 11 लगायो। बोल, बोल। वना वना री मुरारी घडायो रे हरी तू। वने हा, हा। काई सुंदर बणायो मंदिर रे हरी तू। वा रे जोडी वा, वा रे भाई वा। पाच तत्वेरी भीत बणायो, ज्ञानी भीत बणायो। बाबा। तीन गुणेरो 11 लगायो, एम 11 लगायो। बोल, बोल। वना वना री मुरारी घडायो रे हरी तू। काई सुंदर बणायो मंदिर रे हरी तू। काई केलागो, पाच तत्वेरी भीत बणायो, ज्ञानी भीत बणायो। हा। भीत कोणस रे? हा। ई पाच तत्वेरो मंदिर बणा मेलो भगवंता आपण। वा रे। 3.5 हातेरो। हाव नी, हाव नी। तीन गुणेरो 11 लगायो रे, 11 लगायो। हा। अरे ओम सोमेर बसार मेलो जेर माई। हा, हा। करतानी तम हम आपण एकमेकेरे जगेम चालरे छा। वा, वा। वना वना री मूर्ति घडायो रे हरी तू। अरे भाई, काई सुंदर बणायो मंदिर रे हरी तू। चाले पताल। हा, हा। बोल, बोल। तीन ताल, तीन ताल। बोल, बोल। तिसरी ताले मारो रघुवीर रे, मारो रघुवीर। हा, हा, हा। काई सुंदर बणायो मंदिर रे हरी तू। वा रे भाई वा। ए भाई। काई सुंदर बणायो मंदिर रे हरी तू। हा, हा। चाले पताले। हा, हा, हा। हा, बोल, बोल। तीन ताल, तीन ताल। वा, वा। तिसरी ताले मारो रघुवीर रे, मारो रघुवीर। बोल, बोल। काई सुंदर बणायो मंदिर रे हरी तू। काई सुंदर बणायो मंदिर रे हरी तू। ताले ताल तीन ताल। हा। तिसरी तालेम बेठो मारो रघुवीर। वा रे भाई। हाई कळस आंगाडा मातो बसारो मातो। मातो। आणि उचेर तिसरी तालेर माई ऊ भगवंतेन बसार दिनो। हा। चलाय वाळो ऊ, बोलाय वाळो ऊ, वा, वा, कराय वाळो ऊ, पराय वाळो ऊ छ। हा। पछ ओरे शरणेन जावा, ओरे शरणेन। संत कबीरा। लगाए गुनिया, लगाए गुनिया। वा, वा। सांभळ, सांभळ, आजो रे मनिया, आजो रे मनिया। बोल, बोल। बालक गवा रे हरी तू। काई सुंदर बणायो मंदिर रे हरी तू। ले गाय गुनिया सामळ मनिया। वा, वा। कवी बालक गाव भजन नरहरी तो। वा रे साहब, क्या बात। ए रे भाई वाह। काई सुंदर बनायो मंदिर रे हरी तो। संत कबीर केताय चलेगो। हा। संत कबीरा लगाए गुनिया, लगाए गुनिया। वा, वा, वा। सांभळ, सांभळ आजो रे मनिया, आजो रे मनिया। वा। ये मनेन ताबेम ले सारू। हा। संत कबीर एक वही लकन चलेगो। चलेगो। अरे कलागो ताबेम आव। हा। मन ताबेम लो कलागो। हा, आपणो मन कती धासच। हा। एवढी ओवढी धासा, कती मन पांग जावा आपणो। हा, हा। पण मन पांगे देर छे करतानी आत्मा। हा। आणि एक कुडीर। वा। ही जोड छ। हा। ही मन जर पांगू करिये, हा। ही आत्मा आणि जोड। हा। ही जोड करा तुट जाय। हा। वोरो केतु कोनी आळो, केतु कोनी। हाय, वैसा राजा रंक फकीर, वाह। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। वाह रे वाह। ए, अरे ये भूमी पर जन्मेन आये छा। हा, वा। याडी बापेर ऋण फेडा। फेडा, फेडा। सेवा भायार ऋण फेडा। हा, हा। करतानी भजन काई केरो छ। हा। ए आत्मा छोड जाय कुडीन जीवडा। हा, हा, हा। ए भुला गो माया मा। ए आत्मा छोड जाय कुडीन जीवडा। भुला गो माया मा। ए आत्मा छोड जाय कुडीन जीवडा। भुला गो माया मा रे। हिकणा जर आपणे माई खोका माईरो बोका निकळगो, निकळगो। तो आपणेन काई सदरेनी रे, काई सदरेनी। सदरेनी, सदारल रे, सदारल घडी। हा। वेळ चली जाय, पछ पछताय कुडी। वा रे भाई। अरे वेळ जर चलेगी, हा, पछ पछतायेवाळ छ। पछताय पण बादे। वेळ गेला निघून, हा, आणि सोंग आला मागून। वा रे वा। ये काई करा, ये दी जको मैत्रिणी मैत्रिणी ररे। हा। अब दी मैत्रिणी मैत्रिणी रवो, हा। जको वो धोएर जाग जको वाते करे। हा। बाई मंगल, काई कलागो तोन? काई हेगो? कलागो। हा। म कलागो हाट से लगदूचू। हाव रे। हाट लगदूचू कलागो। हा। आणि उ कलागो हाटेन जावच। जावच। आजच हाट करलच। हा। आणि घरेन डिग्री आवच कलागो। हाव। पछ। हा। सुमन काई कच बाई, काई? मंगल, तोन काई कू कलागो। हाव। तोन काई केरच कलागो मार मालकेर कथा। हा। मार मालकेन बी हाट लगन दूचून हाटे मेलूच कलागो म। पछ? पण उ काई करच कलागो। काई? हाट तो करन लायने ठालो झोऱ्या लेतानी। हा। ये गली माईन वो गली माईन, ये गली माईन वो गली माईन। हा। मार मुंडा गान हुबरे जावच कलागो। हा, हा। अन मन लाडेती कच कलागो। काई? म तोन कती तरी दिटो छू। हा। देख कलागो, घरेर मनक्यान घरेर मनक्या वळकेनी। हा। जनी हाट कधी करन लागलो छ, हाट कधी करन? करतानी भजन केरो छ। हा। आत्मा छोड जाय कुडीन। ए आत्मा छोड जाय कुडीन। करी जाए पचताए कुडी। वा रे। आत्मा छोड जाए कुडीन। हा। जीवडा भुला गो रे मायामा। हाव। ये आपण ये मायार माई बेजार वेरे छा, मायार माई। बेजार वेरे, आपण तो एवढी पुसतेन कॅसेट काढेन डिग्री आहे। हाव। पण सारी चित आपणो घर लागरो छ। हा। कुण ये? हा। बळद कुण बांधिये? हाव। शेळी कुण बांधिये? हा। कुकडी कुण बुरिये? वा रे। ई सारी चित आपणो, हा, तो लार छ, लार। छ। ए आत्मा छोड जाए कुडीन जीवडा। भुला गो माया मा। ए आत्मा छोड जाए कुडीन जीवडा। भुला गो माया मा रे। सेवा तेरी राम राम। खोटो परान आयेनी परानी। यन आत्मा छोड जाए कुडीन जीवडा। भुला गो माया मा। ए आत्मा छोड जाए कुडीन जीवडा। भुला गो माया मा रे। शेवटेरी राम रामी। हा। खोटो फरण आयेनी रे प्राणी। वा। साधु संत केताणी चले गे बाबा। चले गे। बोली ऐसी बोलिए कोई ना कहे झूठ। हा। जगह ऐसी देख कर बैठे, वा। कोई ना कहे उठ। हा। सेवाभाया जागा देखन बेसगो रे। बेठोच। रामराव बापू जागा देखन बेसगो। हाव। जेतालाल महाराज जागा देखन बेसगो। हा। देवतुल्य वसंतरावजी नाईक जागा देखन बेसगो। बेठो। आणि वनेर लार लार, हा। अखिल भारतीय राष्ट्रकवीरो बंजारा कवी। हा। प्रेमदासजी बाबा। हा। सारी भारतेम कोना कोनाम नंगारा वजाना को कोना कोनार माई। हा, हा। आणि स्वर्गवासी वेगो। अरे। तरी पण वरो नाम लेरे छ, नाम करता याडी बापेर सेवा करेर छ आपणेन। हा। याडी बापेर ऋणी छा, देवेर ऋणी छा। हा, हा। सेवा कळी रुईदास बाळेन। वा। सेवा कळी अरे श्रावण बाळेन। हा, हा। ये सेवा करगे सजनो। हा। अरे पछ आपणेन सेवा कना कळेवाळ छ, कना कळे? करताणी भजन केरो छ। हा। याडी बापेरी सेवा घडे दा घडाए दा, मन जाए दा। याडी बापेरी सेवा घडे दा घडाए दा। याडी बापेरी सेवा घडे दा घडाए दा। याडी बापेरी सेवा घडे दा घडाए दा। याडी बापेरी सेवा। कुण के लागो हानू? कुण क्यो? श्रावण बाळ। वा रे भाई। श्रावण बाळ। हा। याडी बापेन सोबत लेलदो। लेलदो। काशीन तो जायेर छ। जायेर छ। पछ कू जायेर छ के लागो। हा। मातो चला श्रावण बाळ। चला मातो। उंदाळो भरछक। हाव। आणि धाटो धाटो जाताणी लिमचंदणेर लकडी लायो। हा। लिमचंदणेर लकडी लाताणी याडी बापे सारू डोली बणायो, डोली। बणायो, बणायो। वन रांगे वाना वानार कलर लगायो। हाव। वेगो मालम। हा। श्रावण बाळ के लागो आज काशीन जारो छ। वा, वा। आंधी उंदान ले जारोच के लागो। हा। आणि के लागो नगरी छोडन आपणी नगरी माईती जारो छ। हाव। केनी वाटच काई भा, आपणे घरे माईती घर तोड देताणी दुसरे तांडेर माई रेन चले जायचं आहे करताणी। वाटे नी, वाटे नी। करताणी श्रावण बाळ के लागो। हा। नगरी लोक मनायला। वा रे। अरे के लागो बाळा। हा। तडको मळणेरोच के लागो, पगेम छेनी काई नी। हाव। आणि के लागो तू काशीन मत जो के लागो, काशीन। आणि तरी श्रावण बाळ, हा, माने नकामो छे, माने नकामो। याडी बापेरी सेवा घडे दा घडाए दा। माता पितारी सेवा घडे दा घडाए दा। सेवा करी ती रुईदासन। कोनी बोलो रा याडी बापेन। वो सोळी माई मना। देन। अरे भाई। कोनी भूलो रे ओर याडी बापेन। हा। अरे कलागो, भूलेवाळो कोनी। कोनी भूलेवाळो। एकडी ती जोडा सिड। हाव। एक टेको काढ। हा। लटाती झोका बांधलो याडी बापेर लटाती। वा रे वा। एवढी ती झोळा टेका मार। हाव। एक झटको मार। हा। एवढी ती एक टेका काढ। एवढी एक टेका काढ। हा। करतानी थोर संताची महिमा। हा। आले बहुताच्या कामा, आले बहुताच्या कामा। करतानी साधू संत केन चलेगे बाबा रे। हा। सत्संगेर माई जाओ, सत्संगेरे माई जाओ। तमारो भलो वे जाए, भलो वे जाए। याडी बापेरी सेवा करे जगनायता। याडी बापेरी सेवा करे जगनायता। ए, जन्म दिने याडी बाप खरो। करा फिटिये उपकार वनुरो। सेवा तारो मना जाग घडाय, जाग घडाय। माता पितारी सेवा घडे, जाग घडाय। ए, जन्म दिने याडी बाप खरो। करा फिटिये उपकार वनुरो। सेवा तारू मना जाग घडाय, जाग घडाय। याडी बापेरी सेवा घडे, जाग घडाय। जन्म दिने याडी बाप खरो। वा रे वा। करा फिटिये रे उपकार वनेरो। हा, हा। ई 3.5 हातेर मंदिर छ माणिक महाराज। मंदिर। ई 3.5 हातेर मंदिर छ। वा, वा। ये काळे कोट पेर मेले छ। हा, वा। येरनी जर खालडो काढला की आपणे डिलेरो। हा। आणि ओर याडी बापेन जर चेपल बूट सिडाय, तो आपणो उपकार फिटेवाळो कोनी, उपकार फिटे। माता पितारी सेवा करे जाग घडाय। याडी बापेरी सेवा करे। ए, माता पितारो ऋण फिटेनी। बाबा। ए भाई। सागरेरो रा पाणी आटेनी। माता पितारी सेवा घडाय, घडाय। याडी बापेरी सेवा घडे, घडाय। रे, माता पितारो ऋण फिटेनी। हा, हा। सागरेरो रा पाणी आटेनी। मारे वाणीरो ऋण फिटाय दा, फिटाय दा। याडी बापेरो ऋण। हो, माता पितारो ऋण फिटेनी। हा। सागरे माईरो पाणी आटेनी। आटेनी। एक चलकोडी काय कीदी, एक चलकोडी। काय कीदी? एक चलकोडी जगो पगे हेट इंडा दाब लिदी। हाव रे। आणि वडन जारी। हा। वडन जारी जना वो समुद्रेर माई जगो। हा। ऊ इंडा पडगो आदिवस। वा रे भाई। अब आदिवस पड जाय रे बाद मा। हा। ऊ जगो चोचीती पाणी वणच री, चोचीती। चोचीती पाणी वणच। चोचीती पाणी वणच री। हा। जन ववडीती ऊ आई रे कागली। हाव। आणि कागली काय केलागे, बाई तू काय कर री छी केलागो? काय कू केलागो बाई तोन? हा। मार केलागो, इंडा पडगोच केलागो। हाव। ये पाणीर माई। हा। हाई पाणी वणच री छी केलागो। हा, हा। आणि पछ केलागो, म इंडा काढे वाळो छू, इंडा। अरे। वो परमात्मा परमात्मा सज्जनो, हा। अरे ऊपरेर ऊपर भक्ती करेती वेवाळो कोनी। हाव। पण खरोच ठाम मनेती याडी बापेर सेवा करू लागे। हा। जन भगवंत देखच रे। वा। याडी बापेर कुण सेवा करोच करतानी भगवंत देखच। हाव। भगवंत जरूर देखच। हा। पण आपणे कन भाव वसो लागच, हा। वो शक्ती लागच, वा रे, वसी ताकद लागच याडी बापेन समाळेर, याडी बापेन समाळ। आणि निस्त जर उच उच आपण भजन पूजनच करते हिंडिया। हा। आणि याडी बाप कधी रोते डगरे हिंडच। हाव। अरे ये भजन कीर्तनेर माई काई कोनी उपयोग छे, काई उपयोग? करतानी भेन आपणे याडी बापे सारू धारो धार रोवच, धारो धार। मन या मन घडी घडी रवी रडिया। ए सगी तू भेन तारी। आहा। मत कायस टाळो वीरा, कायस टाळो। बोल, बोल। ए बंगाला चायनी चालो। अरे। चायनी माळो वीरा, चायनी माळो। आहा। मन चायनी बोल कन सोडी रवी रडिया। मन घडी घडी रवी रडिया। ए सगी तू भेन तारी। ए वीरा, एक एक कोरेन खादेचा। एक एक कुके माईती निकळेचा। ए सगी तू भेन तारी। मत कायस टाळो वीरा, कायस टाळो। बंगाला चायनी चालो। मन चायनी माळो वीरा, चायनी माळो। मन चायनी बोल कन सोडी रवी रडिया। मन घडी घडी रवी रडिया। ए भाई रे। ओ, भेन केरीच वीरान वीरा। हा। मन धेर घडी घडी तारे घर आऊ वाटच कलागो। आऊ वाटच। पण कलागो भोजाई जर एकाच मा काई केदिनी। हा। मन कलागो याडी छेनी, बापू बी छेनी कलागो। छेनी, छेनी। जर मारो सारी आधार तुटगो वीरा। हाव। पण कलागो जर एखामा जर मन कोई बोल दिनी हानू, हा, तो मारो कलागो मन दुखा जाय, मन दुखा जाय। फेर कलागो एक एक कोळेन एक कोळ करन खादेचा। सगी तू भेन वीरा, हाव, मत खायेच टाळो रे, मत खायेच टाळो। हा। बंगला चायनी तारो, चायनी मळो रे, मन चायनी मळो। वा रे। मन चायनी बोल कन सोडी रवी रडिया। मन चायनी बोल। ए, सागराती मीठ मन। आहा। आहा। बोल, बोल। लाग मायरो रे, लाग मायरो। आहा। याडी बापेती वीरा। बोल, बोल। मत कायस टाळो रे, कायस टाळो। आहा। मीठी लाग भरा भरा चारी बोली रवी रडिया। मन घडी घडी रवी रडिया। वा जोडी वा। ए, सागराती मीठो वीरा। मन लाग मायरो रे, लाग मायरो। आहा, हा। याडी बापेती वीरा। ए। मत कायस टाळो रे, कायस टाळो। आहा, हा। मीठी लाग भरा भरा चारी बोली रवी रडिया। वा रे वा, फेर करी वा। मन वाट घडी घडी रवी रडिया। वा रे माणिक महाराज, वा। कत जपलो तो तू। साकऱ्याती मिठो मन लाग मायरो वीरा, लाग मायरो। वा रे। याडी बापेती वीरा। हाव। मत खायस टाळो रे, खायस टाळो। हा, हा। माणिक भिया। हाव। खोडी मीठ कुणस लागच? हा। मिठी लाग भडा मारा चारी खोडी रावे रडिया। मन घडी घडी रावे रडिया। ए डोंगर बळा वीरा। सेनाजी सजरा, सेनाजी सजरा। हा, हा, हा। हातमा बळी वीरा। ए, हा। काई करा डोंगर बळवीरा। हा। सेन दिसच, सेन दिसच। हाव। आत्मा बळी रे वीरा। केन कळच रे, केन कळच। हा, हा। मत कर समुंडो कडी वडीरा विरडिया। वा जोडी। मन उमट। गाडी, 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 गाडी। ए मारे बापुरी वीरा, लागी खबर, मन लागी खबर। हा, हा, हा। एकली आई छू वीरा। ए, हा। धासती जावो वीरा, धासती जावत। हा, हा, हा। रामदास गाव भजन रे। हरी। जय हो। मारे बापुरी वीरा, हा। लागी खबर, मन लागी खबर। हा, हा। दन दोपेर वीरा। ए। आऊ एकली वीरा, चलती एकली। हा, हा, हा। रामदास गाव भजन। हो, काई करा? काय? मन आऊ वाटच घडी घडी रे विरडिया। हा, हा। हार दावच कलागो मार बापन याडी। वारे वा। चले गे। चले गे। बाप याडी चले गे। हा, पछ म काई कर्याळ छू कलागो। हा, हा। अरे साहेब, हा। काया सोने की, सोने की। वारे भाई। ही बार बार नहीं आने की। नहीं आने की। अरे एकनाथ मळो छ। एक बार। एक बार मळो छ। फेर पुन्हा बार बार मळेवाळो कोनी। हा। फेर मळेवाळो कोनी करतानी भजन काई केरो छ। हा। जिंदगी सोने की, सोने की, सोने की। ए, बार बार नहीं आने की रे। जिंदगी सोने की, सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। जिंदगी सोने की, सोने की, सोने की। बार बार नहीं आने। ए छोरा। जिंदगी सोने की, सोने की, सोने की। वाह भाई। खाया पिया रे सुख से, सोया रे सुख से, सोया। तुम्हारी भजन नहीं किया, भजन नहीं किया। अब नहीं रा नींद लेने की। वाह भाई वाह। ए बार बार जिंदगी सोने की। वाह रे जोड़ी वाह। वाह भाई वाह। मार्ग गती. आकळावा श्रीपती येणे पंथे. करतानी वो संतेर संगतेम जावा, संतेर संगतेम. सामळ संतेरी वात सजन भाई, सामळ साधुरी वात रा. सामळ संतेरी वात सजन भाई. ए सामळ संतेरी वात. ए सामळ संतेरी वात रे सजन भाई. ए सामळ साधुरी वात. ए सामळ संतेरी वात रे सजन भाई. ए सामळ संतेरी वात रे सजन भाई. वा, वा. ए साधु संत दयाती जाए. हसता हसता वो फाशी पकडे. ए आंग जायेरी वाट वताय रे सजन भाई. ए सामळ संतेरी वात रे सजन भाई. सामळ संतेरी वात सजन भाई, सामळ रे साधुरी वात रे. हा. साधु संत दयेती जाए. जाए. हसता हसता वो फांसी पर चढ़ गई. वा रे. आर सेवालाल महाराज, हा. ये आपणे गोरमाटी सारू कुंवारो रेगो रे कुंवारो. हाव. अरे रामराव बापू, हा. ये आपणे गोरमाटी सारू 84 वर्षेरो भूको रेगो छ. वा रे भाई. भूको का रेगो? हा. मार गोर समाज भूके न रही जाय, म भूको रेगो तो चाली एक लागो. हा, हा. पण मारे समाजेन, हा, बाटी बाटी न करी जाय के लागो. हाव. जत लाख पाण मारिये, हा, वत पाणी काढेवाळो मारो समाज छ के लागो. वा, वा. आणि वने सारू के लागो, हा, 84 वर्ष म भूको रेरो छु के लागो. हा, वा रे. करतानी, हा, साधु संतेम जाणू लागत छ. हाव. सामळ संतेरी वात रे सजन भाई. ए सामळ संतेरी वात रे सजन भाई. ए संते कना छ पारसेरी खान. ए लोखंडेरो सोनो बनान. तारे सोनेरी किंमत कराला रे सजन भाई. ए सामळ संतेरी वात रे सजन भाई. ए लोखंडेन घरेम मेलेनी. हा. भंगार शिवाय कोई लेनी. वो संतेन शरण जाऊ रे सजन भाई. ए सामळ संतेरी वात रे सजन भाई. प्रभु आजो निरा अंधेर न लगाय. रूडी आजो निरा. शक्ती लागी लछुमणेन. धरणीन पणो वेरो रे प्रभु जाना. धाटो आजो निरा दे. रूडी आजो निरा. ए शक्ती भरी तार नामेमा. वा, वा. भाटा तरगे रे बापू, ओई पाणीमा. हा, हा. रूडी आजो नीरे आदे. रूडी. वा, वा। द्रौपदान जितायेर ओ डावेरे माई। हा, हा। धावा करू छू रे। रूडी आजो निरा। दुर्योधन दुशासन। बोल, बोल। छेड किरे लागरे वो भरी सभा मा। हा, हा। धावा करू छू रे। रूडी आजो निरा। द्रौपदा धावा किदी देवेना। बोल, बोल। तारे शिवाय वाली कुण छ रे मना। हा, हा। रूडी आजो नी रे। रूडी आजो नी रे। पंढरीरो पांडुरंग पुढे। सुभाष नामदेव राठोड, इनरो मोबाईल नंबर 9011449069। आणि राम महाराजेरो नंबर 9021079053। आणि हमारो नंगारा वादेकरीरो नंबर 9307344023। करतानी मारे वळे सळे बारक्यासे छोटेसे कार्यक्रमेन म आतच पूर्ण विराम दूचू। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। सती सामा दादा की जय। बोलो भाई सब संतान की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।